विमोचनं विशाललोललोचनं विधुतगोपशोचनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं श्रीदावलोकसुन्दरं महेन्द्रमानधारणं नमामि कृष्णवारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बशोणकोण्डलं सुचारुकण्डमण्डलं प्रजाम्बनैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतं सुखेकदायकं नमामि गोपनायकं नमामि गोपनायकम् समेव पादपङ्कजं तदीयमानसे निजं प्रधानमुक्तमार्गं नमामि नन्दबालकं समस्तदोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि नन्दलालसं नमामि नन्दलालसम् भवात्रिकर्णधारकं यशोमतीकिशोरकं नमामि चित्तचोरकं मृगन्तकान्तभाङ्गिनं सदा सदालसाङ्गिनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसंवमं नमामि नन्दसंवमम् गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपाकरं सुरद्दिशानिकन्दनं नमामि गोपनन्दनं नवीनगोपनागरं नवीनकेलिलम्पटं नमामि मोहगसुन्दरं तरे प्रभालषट्पथं तरे प्रभालषट्पथम् समस्तगोपनन्दनं हिडम्बुजैकमोदनं नमामि कुञ्जमध्यगं प्रशालभानुशोभिनं निकामकामदायकं दिगन्तचारुषायकं प्रशालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकं नमामि कुञ्जनायकम् विभक्तगोपिकामनोमनोज्ञकल्पशायनं नमामि कुञ्जकानने प्रबद्धवाणिपायनं किशोरकान्तिरर्चितं दिग्गजं सुशोभितं गजेन्द्रमोक्षकारिणं नमामि श्रीविहारिणं नमामि श्रीविहारिणम् यथा तथा यथा तथा तथैव कृष्णशतकथा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयतां प्रमाणिकाष्टकन्धरं तपस्ततीतये पुमान् भवेत्सनन्दनन्दने भवे भवेषु भक्तिमान् भवेत्सनन्दनन्दने भवे भवेषु भक्तिमान् जय श्री कृष्ण।